भाऊ तांडा नगर निवासी माईती एक आत्मा चलेगो जेन आज 13वा दन छ। हॅलो। स्वर्गवासी हमार लक्ष्मीबाई दीपा राठोड इंदून जाणताणी आज 13 दन वेगे। हाई कार्य घडान लायवा उंदूर जे सुपुत्र छ, वो वामन दीपा राठोड, उद्धव दीपा राठोड, दत्तू दीपा राठोड, बालासाहेब दीपा राठोड, सुभाष दीपा राठोड, श्री ज्ञानेश्वर दीपा राठोड। सुंदर असो मोठो परिवार छ, राठोड परिवार। छो बेटी बेटा, छो बोडी, बेटी कतरी? तीन बेटी। सुंदर असो परिवार थाटे माटेती सजानताणी, हमारी याडी घरदार बांधनताणी, शेत जमला लेनताणी, सेन आछो वाट बताई, सेर संसार थटाई, एर बदल सेवा भायाकन कोटि कोटि प्रणाम। हमारो रामरावजी महाराज भाटेगावकर हमारो काका, ये सुद्धा ये तमार निमंत्रण पर हाजर छ। एक जगतगुरु सेवाभायान विनंती करेवाळ छ की जगतगुरु सेवाभा तार सामी एक आत्मा आहे, तो आत्मान तू चिरकालेर माई शांती द, तार पगेकन जागा द, तार पदरेकन जागा द। वा, वा, वा। आणि ये राठोड परिवारे पर जे दुःखेरो डोंगर कोसळो यो छ, वा। वो दुःखे डोंगरे माईती भार काढनताणी वो राठोड परिवारेन एक सुखे सामू वाटचाल करीस। वा, वा, वा। अतरीच अपेक्षा सद्गुरु सेवाभायाकन मानताणी छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छू। आजेर दन आपण असो समजा की आपण CCTV कॅमेराम छा। वा। हमारो लाखा बंजारा यूट्यूब चॅनल आपणे समोर छ। आपणे तांडेरो नाम, आपणे तांडेर चेहरा चार प्रांतेम गाजेवाळो छ, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रा, तेलंगणा। तेलंगणा। वा, वा, वा। ये चार प्रांतेम गाजेवाळो छ। हा बनी। आपणे राष्ट्रेर पण भारे यूट्यूब चले जाव छ, जना हमेती वतेती फोन आव छ। हा। हा। वा, वा। हमारो समाज एक मयाळू छ, दयाळू छ। करन जगेरो चालक, जगेरो मालक, जगेरो पालक जगतगुरु सेवाभायाकन विनंती करेवाळ छ की जगतगुरु सेवाभाया तार सामी एक आत्मा आहे, तो आत्मान तू त्रिकाला शांती दीस। आणि संत लोक, पुत्र सुनशाने केला असे अन्नदान, तेणे माझे मन समाधान झाले। वा, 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 वा। संत एकले बेटार नाम कोनी लको। हा, हा। संत बोडीर नाम कोनी लको। कोनी रे। संतेन वाटो बोडीर नाम लकू छू तो बेटान रिस आव छ। वा, वा, वा। बेटार नाम, एकले बेटार नाम घालू छू तो बोडीन रिस आव छ। जरूर आहे। कारण संत बी देखो कतरा छाटणी मारनताणी नाम लको। हा बनी। पुत्र सुनशाने शाबास। केला असे अन्नदान, वा, वा, वा। तेणे माझे मन समाधान झाले। शाबास। कारण वो जगद्गुरु सेवाभायान विनंती करताणी छोट्याशा कार्यक्रमाची सुरुवात करावं। बोलो सेवालाल महाराज की। जय। ईश्वर सिंह भगवान की। जय। महान तपस्वी रामराव महाराज की। जय। राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की। जय। आज के आनंद की। जय। तू सगुण रूपामध्ये आला रे मारा गोपाल पवरावाला। वा, वा। तू सगुण रूपामध्ये आला रे माझा गोपाल पवरावाला। रूपामध्ये आला रे माझा गोपाल पवरावाला। हे सगुण रूपामध्ये आला रे माझा गोपाल पवरावाला। करमणी पेठ अवतार लेन। वा भाई वा। चरायो गावडी जंगले मतान धरमणी पेठ। बोला, बोला। अवतार लेन। बाबा। चरायो गावडी जंगले मजान। बालगोपाल संगतीला नेला रे माझा गोपाल मुंबईवाला। रूपामध्ये आला रे माझा गोपाल पवरावाला। सगुण रूपामध्ये आला रे माझा गोपाल पवरावाला। बसे मथुरा। लकडी तू लीदो, सुताब पेरो काम तू कीदो। बाल गोपाल संगती घेतला रे माझा गोपाल पोहरावाला। कवी ज्ञानेश्वर प्रभु तुला वंदितो। सद्गुरु अनिरुद्धाची साथ घेतो। कवी ज्ञानेश्वर प्रभु तुम्हा वंदितो। सद्गुरु अनिरुद्धाची साथ घेतो। मी ज्ञानेश्वर सावळीवाला रे माझा गोपाल मांगरीवाला। हो, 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 बोलो सेवालाल महाराज की। सगुण महोवे आले। हाक मारू भरोसा महोवे आले। बेटी मांडळी वाट तरी जोवायो। हाक मारू जलमेवाळी महोवे। पैदो करतानी दुनिया वधायची हो। हाक मारू गुरुदेवा महोवे आले, आले। हरदी चढले ज्ञानेश्वरेरी पाहो। चराचरे वास करेवाळ आदिमाया शक्ती, सारी दुनियार बोजा वठावळ तू छी, सत्यरो गडा धकावळ तू छी, पापीरो खंडन करेवाळ तू छी, सद्भक्तेरो वाट वतावळ तू छी। हडी। वा, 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 वा। दा गणराज गणपती काम लागू दे स्तुती, हर हर महादेव पार्वती। शाबास। छोटेसे रूपेम गणपतीन वंदन करेवाळ छा, आगले विषय समजायवाळ छा। हा बरं। वक्रतुंड महाकाय। सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव। सर्व कार्येषु सर्वदा। या देवी सर्वभूतेषु। वा, वा, वा। मातृरूपेण संस्थिता। वा। नमस्तस्यै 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 नमो नमः। नमो नमः। हा, विक्रम गिरधारी राठोड, ये मार काका सामुती 101 रुपया आणि भीमाबाई विक्रम राठोड, ये मार काकी सामुती 101 रुपयारो बहुमान वच। धन्यवाद। बेटी मन सामुती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। गण मोरया, गण मोरया रे। ए तारे हातेरो। ए गण मोरया, गण मोरया रे। आहा। ए तारे हातेरो। ए तोड कत गेले? देवी देवा हो। माई सते। तू एक वेळा आजो बेगो धनी रे गण बोरी लागले। पार्वती हो। ई तो तारे हाथे रो। कुणसे गणेन हाकारे? कुणसे रे? जेर गण आछे छ। हावनी, वो गणेन हाकारे। ये छो सुपुत्रेर गण आछे छ। वा, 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 वा। तरी एवढा विश्वास। हाव। उचेती आभाळ गडगड कररो छ। शाबास। कड कड विजळी कररी छ। निवार जाव छ। हो? वा। पण निवार जाव छ। हावनी। वोन के भाव बळे आकळे। एर विना कळे। करतळी आवळे। तैसा हरी। हाव। वा। येन विश्वास लागच। हा, विश्वास लागच। जेर विश्वास छेनी नी, हा, हा। वोर कार्या मेलाच, कार्या माई। मेला। गण मोरिया, गण मोरिया। केती मतलब छे, मन गुण कतरा पडिया। हावनी। मन मार्क कतरा पडिया। यार लाईटेर खंबा पाडीस। ओरे ओरे नाच। पड जाय फोळ नाकीस बिचारेरो। गणेर किंमत छे येत। हा बरे। केर किंमत छे? गणेन। गणेन किंमत छे। वा, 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 वा। अवगुण रे। वा, वा। किंमत लागेली। बोला, बोला, बोला। गणेर किंमत बडा मोजायेनी। आसो आजो गणपती मोरया रे। पार्वती रो। ई तो तारे हाथे रो। मार सरीको खराब जर मनक्या ही। आहा। छोड रे। वा। अवगुण्या मनक्या छ। अवगुण छ। अवगुण्या कन कोई बेसेनी। आहा। अवगुण्यार कोई विचार लेनी। लेनी, लेनी र। अवगुण्यार संगत कोई करेनी। शाबास। सद्गुण जर कन छ। आहा। ओ मनक्यार गुण कर, किंमत करलच लोक। हा, ओर किंमत वेजाव। सद्गुणेर महिना। शाबास रे। करे? काई? ये सद्गुण वाले सारू। हा, हा। खाऊ लागच आछो। आचो खाणू लागच। आचो, आचो खाऊ लागच। काई खावा कनी? खावनी। काई खावा कनी? काई खावा कनी? खाव। काई? काजू खाव। घणोच भाव। पिसा कतेत लाव? तू छी डॉक्टर। ऊ न जमतो हिया। हा बे। तुरीर दाळ खाव। ऍसिडिटी वच महाराज। काय वच? ऍसिडिटी, आमल्यापित्त, ई काय छोरा बेजार छ गोळी गलगलन। ऍसिडिटी वच। हुई न जमतो हिया। हा, हा। आलू खाव। गोडा ठणकच आलूती, काई खावा? हुई न जमतो हिया। वा, वा, वा। वेंगण खाव। दिल खजावच। खावा काई? काय वच? दिल खजाव, दिल। उई जमेनी। काई मत सांभळो एरो। महाराजेर काई मत सांभळो, म कूं जको खाव। हा। खाव। खाव। 60 रुपया पाव। बायलर खाव। एक बाटी शिल्लक जाव। कशा गऊ कुटाणा करेरो? म्हणजे ई शिकाय नाही शिकाय तू लोकून? कुण लाव महाराज, 500-600 रुपया काही किलो छ, 800 रुपया किलो छ काजू। हा। कतेती लाय काजू? पण आंगड्या टोक टोक रा। हा, हा। घी, दूध, गोळा खाते ते। हा, वो खादे घी, दूध, गोळा, काजू कोनी खादे आंगड्या टोक टोक रा। कोण को? म कूं छू। तू येतो काई? हा, मार दादा कच नी बन। मार काका जर काजू न खातो तो अबे ताण टिकतो काई? कत काका? 83 वर्षेच हो ना। तार काकार दिटो कोनी तू बायोडाटा? काई? कमी पिसा छे तार काका कन। गरीब मनक्या कतेती खाय? वर गण आछे छ करन कमाय वो। हा ब। हा। गण। वर गण आछे छ करन कमारो छू। मस्त तार काकार गण। आणि ऊ जर न खावा? बारेती पर कळच तार काकार गण तोन। तू करा। मग कोनी केरो, बारेती पर कळच तार काकार गण। कशेक छ जको। आज काही, आज बचन चले म्हणजे घणदन चले गे आपण। हा। अरे! हा? काकार हातेर थापड खालेणू। कोनी पण जोनीवर कन? हा, चालू विषय प मारुती गोपीनाथ पवार, राहणार डिगोळ तांडा, इंदूर सामुती 101 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटे मन सामुती आशीर्वाद। हा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। मारो बाबा। मारो बाबा। वेगो जी लाल हम। वेगे कंगाल। हम कंगाल का छा? हा। हम कंगाल का छा? का छा जको केन जारो छु। देख नी। ओ? वा, वा, वा। व्यसनाधीन। वेगे गोरमा। चुकरी कोनी केले बकरारी बोटी। आजो बावळा। सतनाम सामळताणी। वाह। हमारो भेनोई बळीराम जाधव PSI साहेब, इंदूर सामुती 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। अंकुश कानू जाधव पोलीस जमादार साहेब, इंदूर सामुती 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। वाह। श्रीराम भाऊ राठोड पोलीस जमादार, इंदूर सामुती 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। पंडित नाही, पंडित भाऊराव राठोड। पंडित भाऊराव राठोड, इंदूर सामुती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बळीराम भिया गिरधारी राठोड सरपंच साहेब, इंदूर सामुती सुद्धा 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बाबू देवराव जाधव सभापती साहेब, इंदूर सामुती सुद्धा 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। वाह। बेटी मन सामुती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। मारो बाबा। कंगाल का वेरे छा? वा, वा, वा। सेवा भायार बचन छेनी हमार कन। हा, हा। सेवा भायार वात री कोनी हमार कन। कोनी री। सेवा भाया जे मार्गेन चालन आयर को तो वो मार्ग हम भूलगे। भूलगे रा। करतानी हमार माई हाल छ। वा। सेवा भाया काई को? काई? शिक्षण शिकी हो। तम पोरा पोरी आहे। जन गोळा माटी के सुला नाही मोरी आहे। देखा बाबा। मारो हिरा। सुभाष भिया पवार, रेवाळ सोनपेठ तांडा, इंदूर सामुती 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन सामुती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। बेटी मन सामुती आशीर्वाद। काई को? काई रे? शिक्षण शिकियो। पोर पोरिया। तम पोर पोरिया। वा, जेर बात। जन गोरमाटी केसुला नाही मोरिया, केसुला नाही मो। शिक्षण गरज। हवे। हा। वा। सेवा भाया उजवाच को। जरूर है। चालू विषय प भास्कर सूर्यभान जाधव, इंदूर सामुती सुद्धा 101 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। दिगंबर भिया सूर्यभान जाधव, इंदूर सामुती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन सामुती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। बस नेमका सेवा भाया केसुलान मान कहा दिनो भा? कहा दिनो भे भा? ककेडान का कोनी दिनो? हा? भुंगळ्यान का कोनी दिनो? ढाकडान का कोनी दिनो? लिंबेन का कोनी दिनो? लिंबेन का कोनी दिनो? लिंबेन का कोनी दिनो? ढाकडानच मान कहा दिनो? ढाकडामच मान काई छ सेवा भायारो? सारू तो महाराज लोकुन बला मेले। संशोधन। हा। हा, सेवा भाया को। काई? ढाकडान का मान छ? देख नी। भर टेकडाव। झाड उभो छे। उन्हाळेरे माई पुरी पान गळवते। मारो सेवाभाया आंगडी हाल। हाल, हाल किदो। आंगडी पान गळ। वा, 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 वा। निस्ता दांडी हुप किदो। हा। जेर बाद केसुला। जेर बाद केसुला। देख रे गोरमाटी। देख नी। जतरा ढाकडार झाडेर माई हाल, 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 जर, जर करू छु नी। वतरा जर, जर करेवाळो छु। वतरा तोन जर, जर करेवाळो छु। हा। अन तू जर मारो रस्ता न छोडीस, तो तोन केसुला नाही मोरायवाळो छु, केसुला नाही मोरायवाळो। वाळो छु। मी तो ढाकडार झाडेन अतरा हाल पाडो छून, वतरा हाल जर पाड दिनो न मारो रस्ता तू छोड दिनो। शाबास रे। की कलप लगायवाळो, कलप लगाय वाळो। रामराव काका को। काई? मोरेर जीव बचायो। हा बे। वात खर। जरूर रे। मोरेर जीव बचायो। जीव बचायो। हा, सेवा पण करा। करा। पण कत? देख नी। जगला झाडे हमा मोरेर। सतनाम सामळताणी राजूबाई मोतीराम आढे, इंदूर समिती, 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। जंगल झाडी मोरडा चररो छ। वा, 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 वा। काई बिगाडो तो गोरमाटीरो? काई? काई बिगाडो? हा, हा। काईच बिगाडो कोनी। कोनी रे। पण सेवा भा को तो मोर खावजो मत। हा बे। काई बिगाडो कोनी, मोर खावजो मत। पण काई? येडिया येडा रे रे रे। वा, वा। जंगलेती मोरेन दाबे रे। येडिया दाबे। हा बा। मोर उठो। वा, वा, वा। मोर भरारी मारो। हा, हा। अन मोर भरारी मारता मारता। शाबास। हे मन बचावाळो कोई छे? हा, हा। मन बचावाळो कोई छे नी। कोई छे। शाबास। अन अतरा येडिया मार पुठे पडे छ। हा, हा। मार पीछे अतरा येडिया पडे छ। शाबास रे। आणि इंदूर हाते माईती म बचूनी। हा, हा। जन भरारी मारन कदगो। देख नी। मारो भरारी सेवा भाया चले। हो, हो, हो। माझ्याकडे पाहता येत नाही की तुला? तोंड इकडे आहे आमच्याकडे. हा, दुसरी फेरीला, दुसऱ्या फेरीला इकडे बस, इकून बस. माझी चाल कोणीकडे जाते, तुझी थाप कोणीकडे जाते? हा, तिकडे महाराजाकडे पाहायचं ना. माझ्याकडे लक्ष ठेवायचं. बसलं की बसल्यासारखं वाजवायचं. हा. हुबरेला की हुबरल्यासारखं वाजवायचं. हा. वाया झालं का तुझं? वाया झालं? वाया नाही झालं का? वाया नाही झालं? जेतीच वजा तारो कोणी हो? वाया नाही झालं लग्न? म्हणजे लग्न झालं? वाया नाही झालं. वाया नाही झालं. हुशार आहे तू. केती कुठून ये कुंडा? तांडरी आहे तुला, तांडरी आहे? तांडरी नाही? बायको? बायको आहे, तांडरी नाही. वा. एंदोर यादी हिस्सा दो. छिजार आहे का, छिजार? ते काय नसते. छिचार हे का म्हणता येईल महाराजा? तिकडं पाय, माझ्याकडे नको पाहू. हा. छिजार आहे का तुला, छिजार आहे? नाही? छिचार नाही का जाऊन? हा. लेकरं? किती? तीन आहेत. वा, हुशार आहे तू. तांडरी आहे का तुला, तांडरी आहे? तांडरी, तांडरी. तांडरी. तांडरी नाही? गराळो मांडरी. तांडरी नाही का? ते तर अजिबातच छे जागेवर तू. म्हणजे तांडरी नाही? बायको आहे? बायको? बायको आहे. मस्त आहे. वा. त्या बायकोचा तू नवरा आहे? तुला किती बायका आहेत? एकच आहे. बर. अबे, दोन बायका आहेत आम्हाला, त्या काकाला, चष्म्यावाला काकाला. दोन आहेत, खरंच दोन. अबे, दोन आहेत आम्हाला. हा. एक सोबत आणलं इथं, एक सोबत घेऊन आलो. आपल्या गाडीत आणली नाही एक. गाडीत बसली ना, माहित नाही का तुला? बायको. अरे बायको एक आहे, दुसरी. तुला किती बायका आहेत? एकच आहे. हा. तुझ्या बायकोला नवरे किती आहेत? एकटाच आहे। कारण विषय पर आवा, वा, वा, वा। मुद्दे पर आवा, हसी मजाक भी है, हा, बरे। विनोद भी है, शाबास। विषय पकडन भजन चालिय। जरूर। जंगल झाडी मोरडा चररे छ। जरूर है। जन हा, हा। मोरेन वाटो भिया, म येत वत जाई तो मार जीव बचेनी, सेवा भायाकन जाई तो मार जीव बचच, मोरेन कळो। वा। मोरेन कळो। कळो। जरूर है। पण मनक्यान कोनी कळो, मनक्यान कोनी कळो। मारो मारा रे। सेवा भाया। भाया होई मोरेन दिटो बाबा। मारो हीरा। सेवा भाया कन भरारी मार दिनो। हा। सेवा भाया वळख लिदो, ये पर आकाच। वा। येर पीछे पर कोईतरी पडगे छ। छ, छ। गोडेर दाब लिदो। शाबास रे। उचेती शेला ढाक दिनो। हा, हा। येड्या अंतारी पूछे सेवा भायान। पूछे रे। येड्या अंतारी पूछे सेवा भायान, मोर आयोच काय भाया तेरे। बोल, बोल। रोयाचा कोज काढे। रोयाचा पतो काढे। सेवा भाया केरो से शिकारियान, मोर आतेन आय कोनी करे रे। गोडे हेटा दाबा मेलो मोरे। गोडे हेटा दाबा मेलो मोरे। ए भाया, हा, हा। मोर तार सामू आय छ। जरूर है। मोर? तार सामू आय छ। तार सामू आय छ। वा, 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 वा। आणि वोर पतो काढेन आय छ हम। हा म्हणे। वोर पतो? काढेन आय छ। काढेन आय छ हम। जरूर है। आणि मोर तार कन आय छ। वा। मोर? तारे कन आय छ। तारे कन आय छ। हा वा। आणि तार कन मोर आय छ करन तार कन आय छ। तार कन? आय छ। एक जीव बचा करन सेवा भाया बोलो खोटो येडियाने। कोणी बी काय मोरा मेरो। कोणी बी काय मोरा मेरो। गोडे हेट मोर छ। हा वा। सेवा भाया खोटो बोल दिनो। वा, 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 वा। का बोलो खोटो? का रे? हा? हा। एक जीव बचतो ये तो खोटो बोल देणू। वा। पुण्य पापेरो समान कर लेणू। मारे सेवा भाया कना शिका लेणू रे। मारे सेवा भाया कना शिका लेणू। मोरेरो जीव जर बचतो ये तो सेवा भाया के लागो खोटो बोलेन काई हरकत छेनी। छेनी, छेनी। हा। वा, वा, वा। PSI साहेब, तमार सामू केस आव जको खोट केर सर बोलच। फाशी चढाय सारू खोटे बोलच लोक। हावनी। पण फाशी तोडे सारू बोलानी हम खोटो। हा, हा, बोलानी। फाशी तुट जाणू। हा बे। खोटो बोलो। वा। पण वरो जीव बच जाणू। वा। वरो जीव बच जाणू। बच जाणू। ई सेवा भाया शिकाय। हा बरे। ई सेवा भाया शिकायो। शिकायो। हा। पण हमार वात माथेम छेनी, माथेम। जगला झाडे। पूर्व दिशाला काढो रे। सेवा भाया जाय दिनो। हा, हा। अन बादेम वराडो मोरेन। वा, वा, वा। जो। जो। गोरमाटी येडिया होटो फरगेल, तू ये दिशान धास। हा। मोर थांबो कोनी। कोनी रे। मोर थांबो कोनी। वो तुम सेवा भाया मोर। मोर पण उपकार किदो। वा। मोर पण उपकार किदो भाया। हा, हा। तू मन बचाय छी। शाबास। येर बदलेम तोन काहीतरी देन जाऊ। हा, मा। जन। काई? वडेरो झाड भायान बचायो। ओ झाडे हेटा सोनो छुपायो। ए भाया, उ झाड छेनी? हा, हा। शाबास। वोर हेट सोनो छ। वा, वा, वा। अन हाई तोन केन जारो छु। हा, हा। सेवा भाया वोर उपयोग गोरमाटी समाजे सारू किदो, गोरमाटी समाजे सारू। किदो। टाइम वेगो छ नी? हा। 10 मिनिट बाकी छ। हो काई? हा। हा। जना। वा, वा, वा। सेवा भाया को। काई? हाई सोनो छ, मन मोर वताय छ। हा बा। वो सोनेरो उपयोग सेवा भाया स्वतः सारू कोनी किदो रे, गोरमाटी सारू किदो। कारण सेवा भायारो चार मलकेम नाम गाजरो छ, नाम गाज। अलर्ट रेणू लागेवाळो साहेब। अलर्ट। भारत पाकिस्तान युद्ध छ। हा। म कहीक वणा बुंबडी मार मारन को छु, तिसरो महायुद्ध ठाम छ। वा, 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 वा। लाखा बंजारा यूट्यूब पे छच्छे वात लारे रे। तिसरो महायुद्ध ठाम छ। हा। पेलो महायुद्ध वेगो, दुसरो महायुद्ध वेगो, हा, हा। तिसरो महायुद्ध ठाम छ। छ, छ। सवार 8 तारखेन तमनेन कळेवाळो छ। हा बे। भारत पाकिस्तान युद्ध। हा। अन वो मोदी सरकार छ करताणीन तमार हमार कती तरी गती छ। वा। नी तो वा, वा। आगले विषयेम केवाळो छु म काई काई गती छ जको। हावनी। हा। वा। आगले विषयेर माई केवाळो छु म काई काई गती छ हमार जको। वा, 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 वा। हमार माई एकीर गरज चाव छ। हा बरे। एकीर गरज चाव छ। चाव छ। चालू विषय पर कैलासवासी लवू वामन राठोड इंदूर समिती, 101 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। अब तुफान, तुफान वार छुटेवाळ छ के लागो। हा बा। तुफान वारा, तुफान आंधी, हा, हा। तुफान धुंदी छुटेवाळ छ। वा, वा, वा। जन तम जपियो कत? कालेती सुरू हेगी वाळ। जपियो कत? कत जपेवाळ? छुपने को कहीं तो भी जागा देख लीजिए सरकार। जमीनेम खड्डा खोदो आप। हा। जपे सारू। जत खड्डाळ, खड्डाळ जाग छ काई, खड्डाळ। वो तो जपो। वो खड्डाळे माई जर बेटे तो वाळ कोनी लागेवाळ। हा, हा। तो टेकडा बेटरिया तो वाळ अल्लादी वरार जेवाळ छ। जरूर। ये विषय म आंग चालेवाळो छु। वा। कारण जुंगर झाडी मोरडा चररे, वा, वा। चरेर बाद सेवा भाया, काई रे? वतेती काई काम किदो, वतेती काई काम। सेवालाल बापू ए। सेवालाल बापू गवा चरारोच। वा, वा, वा। गवा चरार बाद। हा, हा। एक विघ्न काई हो? हा। कतरा विघ्न? कतरा? एक विघ्न छेनी। छेनी, छेनी। हो? वा। जे जंगलेर माई मोठे मोठे वाघ छ। हा बरे। जे जंगलेर माई मोठे मोठे हत्ती घोड छ। जरूर। ऊंट छ, जे प्राणी छेनी। हा। वत वो प्राणी छन वो एकले सेवालाल महाराज वो एकले खोळाम जारो छ। वा। अन जार बाद आई। सेवालाल बापू नगर जायो। सेवालाल बापू नगर जायो। नगर जायो वो खोळा माई मन। आये बरे सेविया साथे माई। मन लेजो नी रे सेविया साथे माई। वा भाई वा। नगारा वजाय खोळार माई। हा, मन आये जरे सेविया। साथे माई। साथे माई। हनु कुण को? वा, वा, वा। हनु कुण को? कुण को? हा पान बदु दोई बाई लढा रे ते। हा पान बदु दोई बाई लढा रे ते। मोठे मोठे वाघ छ वो जंगले माई मन। ए आये दरे सेवियो साथे माई। मन आये दरे सेवियो। दोस्त लोकून छोडो कोनी, दोस्त लोकून छोडो कोनी। सका भिका पंतु रे, दोबारा सावो रे। सका भिका पंतु रे, दोबारा सावो रे। चाले वो तिन्ही सातेरे माई बने। आये दारे सेवियो सात माई। मन आये दारे सेवियो सात माई। वा भाई वा। मन आय तर दोस्त कच दोस्त। शाबास। शेवटी दोस्तेन कामी पडच। चालू विषय प सुभाष दीपा राठोड, इंदूर सामू सुद्धा 51 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। हा, धन्यवाद, धन्यवाद। वा। बेटी मन समते आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। असे मित्र छ। हा। असे कैक मित्र छ भेना। वा, वा, वा। जीवेप जीव देवाळ मित्र छ। अच्छा, अच्छा। दोस्त जीवेप जीव देवाळ छ। खरं। अन कैक दोस्त हमार पिसा करा खाली वन, खिसा करा खाली वन, हम खाऊंगी, पीऊंगी, सटक जाऊंगी। वा। वसेही दोस्त घणे छ। हावनी। वसेही दोस्त घणे छ। रकम छ। जेती पेलो मुद्दो मांडो छु म गण। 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 हा, गण सदारो। गण सदरेन चाय। वा, वा, वा। अन गण सदरगे। हा। घरे माईर लोक सुद्धा सदरच। वा, वा। गण न सदरगे। हा, हा। घरे माईर लोक तो कदरचच कदरच। हा, पण तांडो पेडो कदर जाव, तांडो पेडो कदर। अतरा बोलंताणी मार दी शब्देन पूर्ण विराम करू छु। सत गुरुन मारो हर दोला।